अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम डिबेट संगत मां आहियां जो मेज़बान फयाज़ नैच ऐं अॼोके प्रोग्राम में डिबेट जो मौज़ू रखंदासूं मुस्लिम लीग नून जे इख़्तिलाफ़नि जे हवाले सां जेके ख़बरूं आयूं आहिनि ऐं उते जेको पार्टी जो मरकज़ी कन्वेंशन थियो आहे जंहिंमें पार्टी जे नई चूंडूं थियूं आहिनि ऐं नयुनि चूंडुनि में तोड़े जो शहबाज शरीफ़ खे पार्टी जो मरकज़ी सदर चूंडियो वियो आहे ऐं मरियम नवाज़ साहिबा खे मरकज़ी ऑर्गेनाइज़र चूंडियो वियो आहे। पर केतिरा ई नाम कठिया अॻुवान जेके आहिनि अयाज़ सादिक़ खां वठी ख़्वाजा साद रफ़ीक़ खां वठी उन्हनि शिरकत न कई आहे जॾहिं त ज़फ़र इक़बाल झगड़ा ऐं सरदार महताब अब्बासी वारनि उते एहतजाज कयो आहे। गुफ़्तगू करण लाइ असां राब्तो कयो आहे। ज़ाहिर आहे असां सां हर प्रोग्राम में हूंदा आहिनि मुल्क जा सीनियर साफ़ी नामवर तर्जुमेगार साईं शाहिन कुरैशी साहिबु असां सां अॼोके प्रोग्राम में गॾु आहिनि। मुंहिंजे ख़्याल में ते शाहिन कुरैशी साहिब खां वधीक आहे ओपनिंग शायद ही पाण खे को ॿियो को तर्जुमो मिली सघे। कुरैशी साहब सलाम अलैकुम। वालेकुम सलाम जी फयाज नाइक साहब। कुरैशी साहब किस तरह देखते हैं कि ये जो इख्तलाफात की खबरें आई हैं मुस्लिम लीग नून के काफ़ी बड़े बड़े रहनुमा जो थे वो शरीक नहीं हुए मरकज़ी कन्वेंशन के अंदर। ये मुस्लिम लीग नून के अंदर इख्तलाफात हैं, मरियम की जो पॉलिटिक्स है उसने के वजह से जो है पीडीएम में भी इख्तलाफात बढ़ गए और पीडीएम के बाद जो इनकी हुकूमत में इत्तेहादी हैं पीपल्स पार्टी से भी इख्तलाफात बढ़ गए। तो ये इसके इशारे आज भी मिले हैं और परसों जो बिलावल साहब ने कहा था कि शहबाज शरीफ पर वो एतमाद करते हैं और उनके बारे में अच्छी राय रखते हैं, लेकिन कुछ लोग हैं जो ऐसा कर रहे हैं। तो जाहिर है उसमें नवाज शरीफ हैं, उसमें डार साहब हैं, उसमें मरियम नवाज की तरफ इशारा है। बजट तो हैं डार साहब ही करते हैं ना। तो चूंकि जब अगर प्राइम मिनिस्टर अपने इत्तेहादी पार्टी के सरबराह और वजीर खारजा को जिनके साथ वो विजिट करते रहे हों कि सैलाब के ये काम कर रहे हैं और जब बजट आए तो उसके अंदर उनका जिक्र ना हो तो वो इत्तेहादी हुकूमत तक के अंदर जो है वहाँ दरार आई है और उनकी अपनी पार्टी के अंदर तो ऑलरेडी यही था। और वैसे भी जो बाद में आप देखें तो पार्टी के अंदर वही मरियम ही नज़र आती हैं, इसलिए कि इत्तलात का महकमा मरियम औरंगज़ेब साहिबा को दिया गया है और बाकी भी जो है उन्होंने कहा है शहबाज शरीफ साहब ने कि जब नवाज शरीफ आएंगे तो ये उनके हवाले कर दूंगा मैं। तो वो तो चौथी बार वजीर आज़म का एजेंडा लेके चलती जा रही हैं। तो इस तरह की सारी सूरत हाल है। और ये भी खबरें आई कुरैशी साहब के शहबाज शरीफ साहब को और शाहिद खाकान अब्बासी को लंदन तलब कर दिया गया है। जी, ये हो रहा है कि भाई और भी लोग जा रहे हैं, ख्वाजा आसिफ भी जा रहे हैं और भी लोग जा रहे हैं, क्योंकि आप देखिए ना इसके मंजर पे साद रफीक वगैरह भी नजर नहीं आए क्योंकि वो पॉलिटिक्स की बात कर रहे हैं नून लीग के हलकों में कि जिस चीज को ये अब कहना शुरू कर दिया है इन्होंने लाडला पार्टी के बाद कि हम जो जब नवाज शरीफ साहब को निकाल दिया गया था, जब उनकी मशहूर और मारूफ वो कैंपेन थी कि मुझे क्यों निकाला, तो वो उस वक्त का मुझे इंटरव्यू याद है जब वो कहते थे कि अब मैं नजरियाती हो गया हूँ। तो वो 3 दफा वजीर आज़म बन के बाद कह रहे थे कि मैं अब नजरियाती हो गया हूँ। लेकिन ये है कि ये सोच पाई जाती है नून लीग के हलकों में कि जब कौमी असम्बली के अंदर साद रफीक काफ़ी देर गिरफ्तार रहने के बाद आए थे तो उन्होंने ये एतराफ़ किया था कि हमने पाकिस्तान पीपल्स पार्टी को ख़त्म करने की बड़ी कोशिशें की, वो और भी ताकतवर होके आ जाते हैं। तो सियासत इस तरह नहीं की जा सकती और हमें जमहूरियत के लिए पाकिस्तान के लिए सियासत जो है जमहूरी अंदाज में करनी होगी। लेकिन फिर ये होता है कि वो मरियम नवाज शरीफ जो बिल्कुल पॉलिटिकल फिगर रही हैं और मैं ये समझता हूँ कि प्रॉब्लम हो रहे हैं। और मरियम नवाज शरीफ की भी ग्रूमिंग जो है नजम सेठी और उनकी अहलिया ने की थी, जुगनू मोहसन ने। तो आप देख लें कि उनको नवाजने का जो उनका तरीका कार है कि अब वो क्रिकेट कंट्रोल बोर्ड पीसीबी है जो उसकी जो है चेयरमैनी नजम सेठी की
اور وہ پیپلز پارٹی نے ان کو پہلے بھی کنوے کیا تھا کہ اگر یہ وزارت ہمارے پاس ہے تو ہمیں حق ہونا چاہیے. آن دی ادر ہینڈ جو ہے نجم سیٹھی وہ بلاول صاحب سے مشورہ بھی نہیں کرتے، جبکہ انڈیا کے حوالے سے خارجہ امور کا بھی اس کے اندر عمل دخل آتا ہے کہ ورلڈ کپ اگر پاکستان جو ہے جائے گا کہ نہیں جائے گا اگر انڈیا کا موجودہ طرز عمل کرکٹ میں بھی رہتا ہے. تو کہنے کا مقصد ہے کہ اس طرح کی سیاست ہے جو کہ سیاست تو نہیں ہے، لیکن پاکستان کے میڈیا کی اکثریتی رائے جو ہے وہ جس کو بھی چاہیں وہ سیاستدان بنا دیتے ہیں، جس کو بھی چاہیں اس کی پریس کانفرنس چڑھا دیتے ہیں. تو ورنہ تو اتحادیوں کے ساتھ تو قریشی صاحب یہ اور معاملہ ہے، لیکن اس وقت جو معاملہ ہے کہ وہ ان کا اندر کا معاملہ بہت سیریس اختیار کر گیا ہے، کیونکہ ایاز صادق سے لے کر خواجہ سعد رفیق تک کتنے بڑے رہنما ان کے کنونشن میں نہیں آئے. اس کے علاوہ جو ہے ظفر اقبال جھگڑا اور سردار مہتاب عباسی نے وہاں پہ احتجاج کیا ہے. وہ بہت پہلے، جی مہتاب عباسی تو پہلے بھی اس پہ اعتراض بھی کر چکے ہیں، وہ تو تقریباً الگ بھی ہو چکے ہیں. لیکن کہنے کا مقصد ہے کہ یہ تمام سچویشن میں تضادات تو بھرپور ہیں. اور آپ ایک چیز کیوں نہیں مجھے جو ہے کہنے دیں کہ جو محترمہ مریم صاحبہ ہیں انہوں نے تو پی ڈی ایم جو ہے توڑ دی تھی، ورنہ پی ڈی ایم کی میزبانی جو ہے بلاول بھٹو نے کی تھی. اور ان کا مجھے انٹرویو یاد ہے یہاں پہ کہ لاہور میں جب انہوں نے کہا کہ جب میں لاہور میں جاتا تھا. اچھا قریشی صاحب، نذیر لغاری صاحب نے ہمیں جوائن کیا ہے. نذیر لغاری صاحب، آپ کو خوش آمدید کہتے ہوئے پوچھنا چاہوں گا، آج کل آپ کا ایک بہت ہی بڑا تبصرہ جو ہے وہ کراچی کی میئرشپ کے حوالے سے کافی وائرل ہوا ہے، جس میں آپ نے کہا کہ 79 میں کس طرح پیپلز پارٹی کو ہرایا گیا اور وہ بعد میں پھر کس طرح ہوا، نعمت اللہ خان کو کس طرح کرایا گیا میئر. اب آج میئر کی تقریب ہوئی ہے اور حلف برداری ہو چکی ہے، کس طرح دیکھتے ہیں آپ آج اس کراچی کے اندر جو پیش رفت ہوئی ہے؟ اچھا، ماں سندھی میں کرایا اردو میں کرایا؟ ॿुधायो मूंखे نہ اردو میں شکایت आहे مسئلو ہے، نہ سندھی میں مسئلو ہے. तव्हां जेकॾहिं چینل سندھی میں آئے تو ماں سندھی میں کرایا بھلی. سندھی بھی کرایا صحیح، سریکی بھی ہلا سکوں نا لغاری صاحب، سریکی بھی ہلا سکوں، کوئی مسئلہ کہ نہیں، جیڑی زبان سکوں اچھی لگے ہوں چلا گنو. تھینک یو. اردو نال بھی کوئی مسئلہ کہ نہیں، سرائکی نال بھی کوئی مسئلہ کہ نہیں، سندھی نال بھی کوئی مسئلہ کہ نہیں، سارے میرے اپنا زبان ہے. اور بہت مہربانی. سرائکی تے میٹھی زبان ہے سائیں نذیر لغاری صاحب، سرائکی اور سندھی بہت میٹھی زبان ہے. تھینک یو بہت نوازش. اصل ॻाल्हि इहा आहे त मां ॿुधायो हो जेको 70 वारो इलेक्शन हुयो उहो पीपल्स पार्टी खसियो वियो हुयो, छो त ॿ उम्मीदवार जेका हुया सो उन्हनि विड्रा करियो ऐं उन्हनि पंहिंजा नाला वापसि वरिता. हिकिड़ो मेराज मोहम्मद खान हुयो ऐं ॿियो हुयो डॉक्टर शमीम ज़ैनुद्दीन. डॉक्टर शमीम ज़ैनुद्दीन ही कम्युनिस्ट पार्टी जी लीडर हुई ऐं पीपल्स पार्टी में शामिल थी हुई ऐं मेराज मोहम्मद खान भी पीपल्स पार्टी में शामिल थियो हुयो, पर असल पंहिंजी पार्टी में हुया. पोइ मुंहिंजो इहो मौक़िफ़ आहे त जमात इस्लामी ऐं कम्युनिस्ट पार्टी हिक ॿिए सां भाईवार रहिया आहिनि ऐं हिक ॿिए खे सपोर्ट कंदा रहिया आहिनि, हिक ॿिए जा सहूलियतकार थी रहिया आहिनि. तंहिं करे हुन सहूलियतकारी कई त हुन पंहिंजा उम्मीदवार जेका आहिनि सो पीपल्स पार्टी खे नुक़सानु पहुचाइण जे लाइ ॿई उम्मीदवार जेका आहिनि हिननि विड्रा करे छॾिया. विड्रा करण जो नतीजो निकिरो त 2 सीटूं जेके आहिनि क़ौमी असम्बली जूं जेके यकीनी तौर पीपल्स पार्टी खे मिलणियूं हुयूं उहे जमात इस्लामी खे मिली वियूं. पर हेठि छा थियो? हेठि इहो थियो त उहे सीटूं सूबाई असम्बली में हिकिड़ी सीट मिली जमात इस्लामी खे, उहा बि नाज़िमाबाद वारी सीट मिली. बाक़ी सॼे कराची में जमात इस्लामी खे हिकिड़ी सीट मिली ऐं उहा हिकिड़ी सूबाई सीट जेका हुई उहा बि इन करे मिली त पीपल्स पार्टी जी जेकी ख़ातून उम्मीदवार हुई सोगरा शमीम, मुंहिंजी सुठी असां सां तालुकात हुया, मुंहिंजा ज़बरदस्त हुननि जी कंपेन बि मां ॾिठी हुई ऐं हुन जेको आहे सो कमज़ोर कैंडिडेट हुई, तंहिं करे जेको हू खटी वियो त उहो बि न खटे हा. ऐं इहो त थियो सूबाई असम्बली में. क़ौमी असम्बली में 2 सीटूं मिलियूं, पीपल्स पार्टी खे 4 सीटूं इहे पकियूं हुयूं ऐं 5 सीट जेका आहे कमाल सर्कल ज़ोरी हरायो हुयो त हुते हू चाहींदा हुया त ज़फ़र अहमद अंसारी खटे. 5 सीटूं जेको आहिनि सो इन खां
खसियूं वियूं ऐं हिन खे 2 सीटूं ॾिनियूं वियूं त हे पीपल्स पार्टी जेका बहरारी जी पार्टी आहे, हिकिड़ी मलीर जी ऐं हिकिड़ो लियारी जी, बसि इहे सीटूं मिलियूं आहिनि, बाक़ी मिलियो न आहे। हाणे सूबाई में छा थियो त जमात इस्लामी खे हिकिड़ी सीट मिली, पीपल्स पार्टी खे 17 मां 9 सीटूं मिलियूं, 9 सीटूं। हाणे मां ॿुधायां थो, नाज़िमाबाद में अब्दुल्ला बलोच खटियो ऐं फेडरल बी एरिया में मोहम्मद अली गबोल खटियो ऐं उन खां पोइ जेको आहे हे पाकिस्तान क्वार्टर, गार्डन ईस्ट, सुरजट बाज़ार, पटेल पाड़ा, जमशेद क्वार्टर ऐं जमशेद रोड ते इन सॼो इलाइक़ो, बनोरी टाउन, हिन सॼे इलाइक़े में सईद हसन खटियो ऐं उन खां अलावा बल्दिया टाउन में कासिम पटेल खटियो, सदर ऐं बट्स रोड में अब्दुल वहीद अर्शी खटियो। इहो बेनज़ीर भुट्टो साहिबा खे ऐं मुर्ज़ा खे ट्यूशन पढ़ाईंदो, उर्दू सेखारींदो हुयो ऐं अब्दुल वहीद अर्शी उन खटियो ऐं लियारी खां जेको आहे सो इमदाद हुसैन शाह ऐं उहो पंहिंजो अहमद अली सूरो इलेक्शन खटियो ऐं उन खां अलावा कुरंगी वारी सीट ते जेको आहे सो ऐं इब्राहिमाबाद वारी सीट ते वली मोहम्मद जामोद इलेक्शन खटियो। ॿियो हिकिड़ो ताज बीबी इलेक्शन खटियो। इहो जेको आहे सो 9 पीपल्स पार्टी जा जेका मेंबर थिया उनखे चवनि 2 नंबर पार्टी आहे, नंबर 1 जमात इस्लामी। इहो तासुर ॾिनो। बेनज़ीर मूंखे पाण चयो, बेनज़ीर भुट्टो शहीद मूंखे चयो त असीं 2nd नंबर ते वॾी पार्टी त असां मुंहिंजो कंहिं चयो आहे? हुते ॿिया वेठा हुया जेका इन जी पार्टी जा लीडर हुया, जेके वॾा बादशाह लीडर हुया, उन ते कमाल जा माण्हू हुया ऐं उहे इन खे तासुर ॾींदा हुआ पीपल्स पार्टी वारनि खे। ज़रदारी साहिब बि इहो तासुर ॾींदा आहिनि ऐं बिलावल साहिब खे बि इहो तासुर ॾींदा। असां 2nd नंबर लार्जेस्ट पार्टी हूं। बाबा कंहिं चयो आहे? मां बीबी खां पुछियोमांसि, बीबी तव्हां कीअं चओ त तव्हां 2nd नंबर वॾी पार्टी आहे? मूंखे चई तूं कोन थो मञी छा? मुंहिंजो तव्हां चयो कंहिं आहे ताईं? चई तूं कोन थो मञी छा? मुंहिंजो बाबा मूंखे इहो त ॿुधायो कंहिं चयो आहे? केरु चवंदो आहे तव्हां 2nd नंबर लार्जेस्ट पार्टी? त बीबी चयो त इहे सभु वेठा आहिनि। हिन मूंखे ॿुधायो, मुंहिंजो कूड़ था ॻाल्हाइनि, बकवास था करनि। पीपल्स पार्टी नंबर 1 पार्टी हुई। 70 जे इलेक्शन में नंबर 1 पार्टी। 79 में बलदियाती इलेक्शन थियो। ज़ियाउल हक़ सभिनीनि खे गॾु कयो, जमात इस्लामी खे गॾु कयो, JUP खे गॾु कयो, मुस्लिम लीग खे गॾु कयो, ॿियूं धुरियुनि खे गॾु कयो, आज़ाद धुरियुनि खे गॾु कयो, हुसैन हारून खे, हारून फैमिली खे, सभिनीनि खे गॾिजी ऐं हिकिड़ो ग्रुप ठाहियो ऐं अची विहारियो पीपी जे मुक़ाबले में। हे इलेक्शन हाराई विया, सभु गॾिजी हाराई विया ऐं इलेक्शन मेयर जी थी। अच्छा, अब नज़ीर लगारी साहब, जी आवाज अचे पियो न पियो अचे? जी सर, मैं ये चाह रहा था कि आपकी मौजूदगी थोड़े टाइम के लिए है तो ये थोड़ा पंजाब के अंदर मैं चाहता हूँ सियासत का तज्जिया करें, क्योंकि 2000 मैं उस तरफ को आता हूँ, मैं ये बात पूरी कर लूँ। जी सर। जब ये इलेक्शन हुआ मेयर का, 79 में मेयर का इलेक्शन हुआ तो पीपल्स पार्टी जीत गई थी। जमात इस्लामी, JUP और मुस्लिम लीग और हारून ग्रुप और सबके मुकाबले में पीपल्स पार्टी जीत गई। उसके बाद पीपल्स पार्टी के 3 वोट कैंसिल करके अब्दुल सलाम हानी को मेयर लाया गया, वो मेयर जीत गया इलेक्शन। अब पंजाब की सूरत हाल ये है कि पंजाब में 70 के इलेक्शन में लाहौर से किसी जमात को कोई एक सीट भी नहीं मिली थी और इन लोगों ने क्या किया था, मुस्लिम लीग ने अल्लामा इकबाल के बेटे जावेद इकबाल को भुट्टो साहब के मुकाबले में टिकट दिया था और वो हार गए थे भुट्टो साहब से और बहुत बुरे तरीके से हार गए थे। सारे के सारे लोग, मियां तुफैल हार गए थे शेख रशीद के मुकाबले में। इस तरह से सारे लोग जो हैं वो जीते थे। पीपल्स पार्टी के आम वर्कर जीते थे, बहुत छोटे से आम से लोग थे, वो इलेक्शन जीते थे। शेख रशीद जो पंजाब के सदर थे, वो तो एक पटवारी रिटायर हुए थे और वो जाकर सदर बन गए थे पंजाब के और वहां पर। लेकिन लगारी साहब, मैं जो आपसे मालूम करना चाहता हूं ना कि 13 के इलेक्शन से पहले जो ड्रामा सेट किया गया, सलमान तासीर साहब की शहादत हुई, शहबाज भट्टी साहब की शहादत हुई, फिर इलेक्शन के दौरान यूसुफ रजा गिलानी साहब के बेटे को अगवा करके बिठा दिया गया, कैंपेन पीपल्स पार्टी को नहीं करने दी गई, फिर वहां पे ये तासुर दिया गया कि भाई पीपल्स पार्टी सिंध की पार्टी बन गई है। लेकिन अब जब मौका मिला, लेवल प्लेइंग फील्ड मिली, तो अब जो जरदारी साहब वहां पे बैठे हुए थे, तो खास तौर पर साउथ पंजाब जिसको सरायकी वसेब कहते हैं हम, वहां वसेब के बहुत सारे लोगों ने उससे राब्ता किया। ये एपिसोड मैं आपसे समझना चाहता हूं आज के लिए। देखिए, बात यह है कि जहाँ तक पंजाब का मामला है, पंजाब में इस वक्त भी सूरत हाल ये है कि सरायकी बैठ एब्सोल्युटली पीपल्स पार्टी का साथ दे रहा है। अब चलते हैं यहाँ से रहीम यार खान से।
رحیم یار خان اوور آل ویسے بھی پاکستان پیپلز پارٹی کا ہے، کیونکہ یہاں پر اب بھی 3-4 ایم این ایز جو ہیں وہ پیپلز پارٹی کے کامیاب ہوئے ہیں۔ مظفر گڑھ پیپلز پارٹی کا، یہاں سے 4 ایم این اے 4 ایم اے یہاں سے بھی ہیں۔ اس کے علاوہ جو ہے راجن پور جو ہے وہ پیپلز پارٹی کے ساتھ چلا گیا ہے، اور اس کے علاوہ ملتان آلموسٹ پیپلز پارٹی کے ساتھ چلا گیا ہے، بہاری آلموسٹ پیپلز پارٹی کے ساتھ چلا گیا ہے، لیا اس وقت پیپلز پارٹی جتنے وننگ کینڈیڈیٹس ہیں وہ سارے کے سارے پیپلز پارٹی کے ساتھ چلے گئے، ملتان شہر بھی سارا اس کے ساتھ چلا گیا ہے۔ میاں والی کے اہم لوگ جو ہیں وہ اس وقت شامل ہوئے ہیں، اور 32 کے قریب لیڈرز جو ہیں جو ایم این ایز ایم پی ایز رہے ہیں وہ گئے ہیں پیپلز پارٹی کے ساتھ شامل ہوئے ہیں، اس لیے کہ لوگوں کو یہ نظر آ رہا ہے کہ اگر اس بار فری فیئر امپارشل الیکشن نہیں ہوتے ہیں اور اگر پیپلز پارٹی کا راستہ روکا جاتا ہے تو پھر پاکستان کو ہم ایک ساتھ نہیں اس طرح سے یونائٹ رکھ سکیں گے، اس لیے کہ آگے بہت بڑے مسائل رکھے ہوئے ہیں، اور ایسے مسائل ہیں کہ جن کو نہ تو کوئی ایک پارٹی یعنی ان میں سے کوئی بھی ہے جو اس وقت لیونگ موجود ہے پارٹی میں وہ اس کو فیس کر سکتے ہیں۔ یہ بات مسلم لیگ نون کی قیادت سمجھتی ہے، اس کی اکثریت یہ سمجھتی ہے کہ ہمیشہ اس کا راستہ روک کر بہت برا ہوا ہے پیپلز پارٹی کا راستہ۔ لوگ جو ہیں وہ پاکستان کے بارے میں دوسری چیزیں سوچتے ہیں کہ یہاں پر جو ہے وہ گھڑے ہوئے سیاستدان، گملے میں لائے ہوئے سیاستدان، جو پنیریں لگائے ہوئے سیاستدان ہیں ان کو لایا جاتا ہے، جس طرح سے یہ 13 کے الیکشن میں لایا گیا، 18 کے الیکشن میں لایا گیا۔ 13 کا الیکشن جو تھا یا اس سے پہلے 8 کا الیکشن جو تھا وہ تو آپ کے سامنے ہے، اور 13 کے الیکشن میں کیا ہوا میں خود پوچھتے رہ گیا، جب بلاول صاحب جا رہے تھے تو ان کو روکا جا رہا تھا، اور اس میں باقاعدہ ان کے راستے میں رکاوٹیں کی گئی ہیں، اور یہاں پر جب ان کا جلوس پہنچا ہے تو اسے روک دیا گیا، اوج شریف کے پاس جو ہے ان کے جلوس کو روکا گیا۔ پھر آگے جب وہ جا رہے تھے بیٹھ کر وہاں سے ایئرپورٹ کی طرف جا رہے تھے تو ایئرپورٹ کا راستہ روک دیا گیا، کہا کہ جہاز نہیں آج چلنا چاہیے، ان کو پنجاب میں موو نہیں کرنا چاہیے، یہ سب کچھ ہو رہا تھا۔ اور 2018 کے الیکشن میں بھی یہی کچھ ہو رہا تھا، الیکشن لڑنے نہیں دیا گیا، کمپین کرنے نہیں دی گئی تھی، روکا گیا تھا، اور بلاول صاحب نہیں کمپین کر سکے تھے۔ اور اگر یہ جا رہے تھے، ان کو خیال تھا، ان کو معلوم تھا کہ یہ تینوں بہن بھائی آئیں گے اور آ کر الیکشن کمپین میں جو ہے یہاں سے ریلی کی صورت میں نکلیں گے، تو وہ سمجھ رہے تھے کہ بھئی اب تو باقی سیاستدان تو چلے گئے نا، ختم ہو گئے یہ اگر چلتے ہیں تو۔ بہرحال ہر راستہ روکا گیا ہے، اب اگر راستہ روکا جاتا ہے تو پھر وہی ہوگا، پھر آپ کو آگے سر اپنا پیٹنا پڑے گا، پھر آپ کو مشکلات کا سامنا کرنا پڑے گا، یہ تو ساری صورتحال۔ اچھا، نون لیگ کے بارے میں بھی خبریں آ رہی ہیں کہ استحکام پاکستان پارٹی بنانے میں نون لیگ نے بھی کوئی کردار ادا کیا ہے، اس طرح کے تبصرے اور خبریں بھی سن رہے ہیں۔ تو ان کو دینا پڑے گا، اس میں حصہ دینا پڑے گا، اپنی سیٹیں دینی پڑیں گی ان کو، اور ان کو اپنے ساتھ ایڈجسٹ کرنا پڑے گا۔ ایڈجسٹ کرنے کے لیے جو ہے ان کو اپنی سیٹیں چھوڑ کر استحکام والوں کو دینی پڑیں گی، استحکام والے آگے جو بھی کریں گے وہ پھر دیکھا جائے گا۔ بڑی مہربانی نذیر لغاری صاحب، آپ نے ہمیں جوائن کیا۔ قریشی صاحب، آپ نے باتیں سنی سرائکی بیلٹ کے حوالے سے، کیونکہ سرائکی بیلٹ سے تعلق ہے اپنا نذیر لغاری صاحب کا، تو جتنا تفصیل کے ساتھ اس نے بتایا کہ رحیم یار خان سے لے کر میاں والی تک جو ہے یہ پورے ڈسٹرکٹ جو ہے وہ پیپلز پارٹی اب وہاں پہ لوگ مل گئے ہیں پیپلز پارٹی کے ساتھ۔ جی قریشی صاحب، لغاری صاحب کے ساتھ میں ایک آدھ سوال کرنا چاہتا تھا، کیونکہ وہ جو کہہ رہے تھے کہ بھئی جن کو لایا جاتا ہے، تو میں یہ کہنا چاہتا تھا کہ مسلم لیگ نون کو بھی لایا جاتا رہا، تو اسی وجہ سے پاکستان پیپلز پارٹی کو پنجاب سے نکالنے کی جو ایجنڈا تھا، اس کے لیے انسٹرومنٹ تو مسلم لیگ نون اور نواز شریف بنے ہیں۔ تو بہرحال کسی دن جو ہے نذیر لغاری صاحب کے ساتھ پنجاب اور سرائکی علاقے پہ بات رکھیے گا، تو اس چیز کو بھی ہم چھیڑیں گے کہ پنجاب تو یہ سمجھتا ہے کہ مسلم لیگ جو نون ہے وہ ضیاء الحق کی کنٹینیوٹی کے اندر ہے، اور آپ دیکھ لیجئے کہ جو استقلال پارٹی ہے یہ کون لوگ ہیں، کیوں ان کا الائنس استقلال کے ساتھ ہو رہا ہے، کیوں جہانگیر ترین جو ہیں اور دیگر لوگ جو ادھر مرکزی پنجاب میں، سینٹرل پنجاب میں ہیں، کیوں اٹریکٹ ہو رہے ہیں، اور وہاں پہ تو جو ہے مریم صاحبہ کو کوئی ہیزیٹیشن نہیں ہے۔ تو یہ ایک امپورٹنٹ بات ہے کہ پرو اسٹیبلشمنٹ جو ہیں سابق لاڈلوں کا الائنس، میں تو اسے سمجھ رہا ہوں کہ جو الیکٹیبل کے نام پر ہے، لیکن یہاں پہ بات یہ ہو رہی ہے کہ الیکٹیبلز کے خلاف بھی بات چیت جو ہے انٹیلیجنسیا میں چل رہی ہے، جو پچھلے الیکشن پہ بھی تھی کہ الیکٹیبل سے
کے خلاف ووٹ ڈالنے کی بات چیت انٹیلیجنسیا میں چل رہی ہے، کیونکہ یہ پھر وقت آنے پہ کوئی اور اشاروں پہ یہ ساتھ چھوڑ جاتے ہیں، اور جو ہے اس سے پاکستان کی سیاست کا نقشہ جو ہے جمہوری نہیں بن سکا آج تک. تو لیکن یہ بات میں نذیر لغاری صاحب کی بات سے ایگری کروں گا کہ یہ سمجھ میں سب کو ہے کہ اس وقت اگر کوئی گڑبڑ کی گئی تو آلریڈی بلوچستان کے اندر بھی بے چینی ہے، سندھ کے لوگ بھی جو ہے بہت پریشانیاں بھگت چکے ہیں. کہ آج بھی دیکھیں آپ، بلاول صاحب یہ بات کر رہے تھے کہ اس دن جو ہے کہ فور کے وقت 17.5 ارب روپے کہہ کے گئے، بجٹ میں 15 رہ گئے، اور پریکٹیکلی جب عمل ہوگا وہ کتنا رہ جائے گا. دیکھیے کراچی میں اگر آپ نے پانی دینا ہے تو مرکزی حکومت کے پاس اتنے وسائل ہیں کہ کراچی کے جو نظر انداز ہوا ہے 2-3 دہائی سے، اور جتنا انفلکس ہے اور جتنے لوگ وہاں آتے ہیں، جتنا پانی کا استعمال ہے، وہ تو آج یہ بھی کہہ رہے تھے کہ پانی کا کوٹا اس حساب سے بھی نہیں مل رہا کہ بھی کراچی جیسے جو ہے بہت بڑے شہر کو جہاں کنزمپشن آف واٹر. اچھا، اب ایک اور پہلو ہے قریشی صاحب، یہ کہ پیپلز پارٹی مسلسل اس بات پہ اب فوکس کر رہی ہے کہ الیکشن ٹائم پہ ہونے چاہیے. کیا مسلم لیگ نون یا جمعیت علماء اسلام ٹائم پہ الیکشن سے بھاگنا چاہتے ہیں؟ جی، اس چیزوں کے اشارے ہیں کہ ان جو مریم صاحبہ ہیں وہ جو لیول پلینگ کا کہتی ہیں نا، ان کی تو دلی خواہش یہ ہے کہ وہ قانون تو بن گیا ہے کہ اب وہ جو ہے سپریم کورٹ میں لے جا کے 4تھی دفعہ وزیر اعظم کی بات کرتی ہیں، اور پھر پرسوں یہی کہہ رہی تھی کہ اگر نواز شریف کا دور نکال دو تو پاکستان میں کھنڈری ان کو تو نظر آتے ہیں. لیکن میں یہ سمجھتا ہوں کہ پاکستان کے انٹیلیجنسیا کو یہ سوال کرنے چاہیے کہ جو ان کا پرومو چلا تھا اورنج ٹرین کا، کہ پاکستان کے اتنا جو عدم توازن ادائیگیوں کا اور سود کی ادائیگیوں کا جو ہوا ہے، یہ جو انہوں نے آپٹکس کے لیے نظر آنے والے پروجیکٹس کے لیے اورنج ٹرین اور اس طرح کے میٹرو ٹرینز وغیرہ کے جو پروجیکٹ کیے ہیں جو ٹریلینز کے اندر ہیں، تو اس سے پاکستان کی جو ہے قرضے کی رقم سے اورنج ٹرینیں بنانا، اور وہ کیونکہ کیپٹلائز کرتی ہیں، اس کو ذکر کرتے ہیں کہ موٹر وے بنتی ہے تو ہمارے سے بنتی ہے. تو کہنے کا مقصد ہے کہ یہاں تو پاکستان کے عوام کو پینے کا پانی نہیں ہے. آج ہی آپ دیکھیے جو 3 دن پہلے ہوا ہے کہ لوگ پاکستان سے جا رہے ہیں اس لیے کہ وہ خطرناک کشتی میں بیٹھنے کو بھی تیار ہیں کہ روزگار کے مواقع دینا اور اپارچونٹیز کریٹ کرنا اور ملک کی معیشت کو اوپن کرنا اور وسائل کی تقسیم جو ہے اس طرح سے ہو کہ وہ مرکوز نہ ہو جائے چند ہاتھوں میں. تو نواز شریف پارٹی تو ویسے بھی ان کی نمائندگی کرتی ہے جن میں وسائل مرکوز ہو جاتے ہیں چند ہاتھوں کے اندر. تو میں یہ سمجھتا ہوں کہ ابھی ہماری جو ہے نذیر لغاری صاحب سے پہلے بات ہو گئی تھی کہ رہ گئی تھی کہ پی ڈی ایم کو بھی انہوں نے توڑا، جس میں فضل الرحمان اور مریم نواز شریف ساتھ تھے کہ بھئی یہ، اور اسی کو آج کریڈٹ لے رہے ہیں کہ، اور کل جو ہے فضل الرحمان کریڈٹ لے رہے تھے کہ میں نے عمران کو نکال دیا اور یہ کر دیا اور وہ کبھی بھی نہیں آئے گا. تو یہ تو بڑی انیتھیکل بات ہے. اس پہ تو انہوں نے پی ڈی ایم سے پیپلز پارٹی کی بڑے توہین آمیز رویہ رکھا، جبکہ وہ کہہ رہے تھے کہ ہم آئینی جو ہے حل کے علاوہ کوئی غیر آئینی طریقے پہ نہیں جائیں گے، اور نہ ہم دھرنے کی سیاست پہ یقین رکھتے ہیں، اور آئیے تو وہاں پر آ کر پارلیمنٹ کے اندر سے تبدیلی لاتے ہیں. تو یہ تو صحرا پاکستان کی جمہوری سیاست کا، بلاول بھٹو کی سیاست کو پاکستان. اچھا قریشی صاحب، ایک سندھ کے سینئر جرنلسٹ اظہار سمرو نے ہمیں جوائن کیا ہے، اس سے پوچھتے ہیں. سائیں سمرو صاحب، تاں کے پروگرام میں بھلی کار چوں تھا. ہی جکا اج ڈیولپمنٹ تھی ہے سندھ کے اندر بلدیاتی ادارن کے نمائندن حلف کھنی ورتو آ، مطلب اج کھاں پو اساں ایکڑے نئے فیز میں داخل تھی ویاسے. آفیشلی ہانے اساں وٹ لوکل گورنمنٹ سسٹم اج کھاں پو آپریٹو تھی ہو. کراچی کے اندر میئر طور پہروں دفعہ تاریخ میں پیپلز پارٹی کے میئر کے طور تے مرتضی وہاب صدیقی صاحب جو ہے حلف کھنو ہے. تاں جے جوائن کرن کا پہریں نذیر لغاری صاحب اساں کے وہ تاریخ بدھائی پہ جکا ہو مختلف پروگرامن میں بدھائے چکو ہے تو کیے 79 میں میئر کرایا ویو ہو. میں عبدالستار افغانی کے جنہیں پیپلز پارٹی جا 3
वोट रद्द कया विया हुआ ऐं कीअं पोइ वरी रहमतुल्लाह खान खे मेयर करायो वियो। तव्हां मजमूई तौर ते ही लैंड स्लाइड विक्ट्री जेका आहे पीपल्स पार्टी जी बलदियाती इदारनि में उनखे कीअं था ॾिसो? हिन में जेके हिन जो पाण स्वॉट एनालिसिस कंदासीं त पीपल्स पार्टी वटि हिकिड़ी आइडियल अपॉर्चुनिटी आहे। हाणे हुन वटि माण्हुनि वटि डिलीवर करण लाइ माण्हुनि जे बुनियादी मसइलनि जेके, छाकाणि त लोकल बॉडीज़ जो कम ई हेठी लेवल ते बुनियादी मसइला हल करणो हूंदो आहे, उन खां वठी वेंदे सूबाई ऐं क़ौमी असेंबली ताईं जेका नुमाइंदगी आहे उहो बिल्कुलु क्लियर कट पीपल्स पार्टी वटि आहे। ऐं सिंध असेंबली में बि उनखे अक्सरियत आहे, लोकल बॉडीज़ बि सॼी सिंध जी लॻभॻि हाणे हुनजे हवाले आहे। त इन सां गॾोगॾु जेको स्वॉट एनालिसिस जो ॿियो पासो हूंदो आहे त अपॉर्चुनिटी त मिली वई, पर उन सां गॾु जेके हुनजे लाइ जेके ईअं खणी सम्झो त तव्हां ज़िम्मेदारियूं आहिनि उहे बि वॾियूं अहम आहिनि। छाकाणि त हाणे पीपल्स पार्टी वटि जवाज़ न हूंदो त असां वटि फंड्स न आहिनि, असांखे सूबाई हुकूमत तावन न पई करे, या इन क़िस्म जी ॻाल्हि हिकिड़ी ॻाल्हि। ॿियो इहो त हीउ जेको सॼो फिनोमिना आहे, ऐं असल में इन लोकल बॉडीज़ जे समूरे सेटअप खे हिकिड़ी लार्जर तस्वीर इन जी ॾिसां थो, या लार्जर इन कंटेक्स्ट में ॾिसां त ही जेको कुझु थियो आहे इहो ओचितो ऐं अचानक न थियो आहे, बल्कि हिकिड़ी ईअं खणी सम्झो त सियासी जेका कैलकुलेशन्स ऐं जोड़जक आहे, ज़ाहिरी आहे त हुन में ज़रदारी साहिब जूं जेके जोड़जक ऐं जेके हुन जूं रिथाबंदियूं आहिनि उहे कामयाबु वयूं आहिनि, तॾहिं हू हिन पोज़ीशन ते पहुतो आहे। ऐं हुन जा जेके पॉलिटिकल ओपोनेंट्स आहिनि उन्हनि खे हुन मुख़्तलिफ़ तरीक़नि सां कीअं कम्पीट कयो आहे या उन्हनि जो कीअं मुक़ाबिलो कयो आहे, ऐं पोइ अल्टीमेटली हिन पोज़ीशन ते आहे। छाकाणि त हिकिड़ो जेको सम्झण जो नुक़्तो आहे उहो इहो बि आहे त न रुगो कराची में इन कयुमि या हैदराबाद में इन कयुमि, पर ॿियूं बि पॉलिटिकल पार्टियूं जीअं मुस्लिम लीग फंक्शनल आहे, ॿियूं पार्टियूं बि सिंध जे कुझु ज़िलनि में माज़ी में लोकल बॉडीज़ में रहियूं आहिनि। हिन भेरे उहे बि मंज़र तां ॿाहिरि आहिनि ऐं पीपल्स पार्टी उन्हनि खे बि रिप्लेस कयो आहे। त हे पीपल्स पार्टी लाइ त वॾो इम्तिहान आहे, नंबर 1। नंबर 2, सिंध जे माण्हुनि जी हिकिड़ी उमेद आहे ऐं ख़्वाहिश आहे त हेठी सतह ते पाण पंहिंजे जॾहिं घरनि मां निकिरूं था त रोड रस्ता कचिरो सफ़ाई जा मामला इन क़िस्म जा जेके बुनियादी मामला आहिनि उहे बि हल थियनि। इहा हिकिड़ी नॉर्मल हिकिड़े शहरी जी ख़्वाहिश आहे। हाणे ॾिसणो इहो आहे त हू उनखे कीअं डिलीवर कनि था। रही ॻाल्हि कराचीअ जी, त कराचीअ जो वरी पॉलिटिकल डायमेंशन ई डिफरेंट आहे। उन में पीपल्स पार्टी जी वापसी ख़ुशांद आहे, डेफिनेटली पॉज़िटिव आहे। इवन ख़ुदि मुर्तज़ा वहाब जेको आहे या हुनजी मदर माउ हुनजी, उहे पंहिंजे मिज़ाज में हिकिड़ा पॉज़िटिव माण्हू रहिया आहिनि ऐं हुननि वटि हिकिड़ी क्लियरिटी आहे। मुर्तज़ा वहाब हुनजो इज़हार बि कंदो रहियो आहे। हुन बाक़ाइदे रेज़िस्ट कयो आहे जॾहिं कई दफ़ा चयो वियो कराची और सिंध, त हुनखे रेज़िस्ट कयो आहे। तंहिंजे करे हुन मां असांखे इहा उमेद आहे त हू सभिनी खे गॾु खणी हलंदो। वालिद साहब वहाब सिद्दीकी साहब बहसियत हिकिड़े सहाफ़ी जे बरना ग्रुप जो एक्टिविस्ट रहियो आहे ऐं लेफ्ट ओरिएंटेड माण्हू रहियो आहे। उन वहाब सिद्दीकी साहब जो बि हिकिड़ो जेको प्रोफाइल आहे उहो काफ़ी हिकिड़े मस्बत इंसान जे तौर ते ऐं मस्बत एक्टिविस्ट जे तौर ते, ॾिसो न अपब्रिंगिंग मां बि हुनजी पॉज़िटिव हुई हिन मामले में। छाकाणि त उहो जेको हिकिड़ी उर्दू कम्युनिटी वटि हिकिड़ी सोच इहा आहे त सिंधियुनि सां गॾिजी हलणो आहे, त हुननि में इहा सोच ऐं अप्रोच जेका हुई न उहा रही आहे ऐं मुर्तज़ा जे अंदरि बि इहा आहे। हिकिड़ो त हिकिड़ी ॿी ॻाल्हि इज़हार साहिब तव्हांजी मौजूदगी जो फ़ाइदो वठंदे मां पुछणु चाहींदुमि, हिकिड़ी तनक़ीद थींदी रही जेका पंहिंजो हिन बि जवाबु ॾिनो, पंहिंजो चयो हाफ़िज़ नईम रहमान बि चयो त वॾेरनि जी पार्टी अक्सर असांजा जेके आहिनि जेके ख़ासि तरह असांजी तरक़ी पसंदि पार्टियूं जागीरदार ऐं वॾेरा ऐं भोतार इन तरह जो पीपल्स पार्टी जे मथां लॻनि था। पर असां ॾिठो आहे विद द पैसेज ऑफ टाइम हिकिड़ो बिल्कुलु तब्दीली आई आहे। मतिलबु आहे जेका ज़ुल्फ़िकार अली भुट्टे जी पीपल्स पार्टी हुई उनजी भेट खां पोइ बेनज़ीर साहिबा जी पार्टी जेका जदोजहदनि जी पार्टी हुई, पर हिन सॼे अरसे में जेको ही 15 सालनि जी हुकूमत में बि असां ॾिठो आहे त कीअं सईद गनी जेको आहे आउट ऑफ नोवेयर उहो अची वियो आहे। आजिज़ धामरा जेको आहे हिकिड़ा पॉलिटिकल एक्टिविस्ट जे तौर ते उहे असां सां गॾु स्टूडेंट पॉलिटिक्स जे अंदरि कंदा हुआ, उहे पार्टी जे मेन स्ट्रीम में अची विया आहिनि। या ख़ुदि जेको आहे शर्जील इनाम मेमन साहिबु जेको आहे सिराजुल हक़ मेमन साहिब जा भाइटिया जेके आहिनि उहे उन पार्टी जे अंदरि अची विया आहिनि। या ख़ुदि जेको 88 खां पहिरें ख़ुर्शीद शाह साहिबु जेको आहे हिकिड़ो लोअर मिडिल क्लास जो माण्हू हुयो, उहे माण्हू जेके आहिनि जंहिं तरह सां पार्टी जी डिसीजन मेकिंग में अची विया आहिनि। ईअं हिन भेरे बि असां ॾिठोसीं त जिते बिजाराणी ऐं पंहिंजो
मज़ारी सरदार हुआ, उते गुलबंद जखराणी लाइ स्पेस कढणु हिकिड़ो पॉलिटिकल एक्टिविस्ट रहियो आहे असीं जे ॾहाके में, GS मुस्लिम फेडरेशन जो मर्कज़ी सदर रहियो आहे, या जेको आहे चांडियन ऐं मगसिन जे विच में गोपांग साहब लाइ डिस्ट्रिक्ट काउंसिल जी जेको स्पेस कढणु, त पीपुल्स पार्टी इहे मतिलबु आहे, या ॿियूं केतिरियूं असांजूं भेनरूं जेके आहिनि उहे जेके आहिनि उहे पंहिंजो नुज़रत पठान खां वठी पंहिंजो कुलसूम चांडियो खां वठी ॿियूं केतिरियूं पंहिंजो शैला रज़ा खां वठी शर्मिला फारूकी ताईं, त मिडिल क्लास जे लाइ हिकिड़ो वॾो स्पेस जेको आहे उहो रहियो आहे। ॾिसो हिकिड़ो त मां तव्हांखे बिल्कुलु क्लियर हिकिड़ी ॻाल्हि चवणु चाहियां थो, जेको अव्हांजे सुवाल जो हिकिड़ो पॉलिटिकल पहिरायो जेको आहे उनजो जवाबु इहो आहे। साईं हिकिड़ो वक़फ़ो वठूं था इज़हार साहिबु, वक़फ़ो वठूं था नाज़रीन, वक़फ़ो वठूं था, वक़फ़े खां पोइ मोटी अची असां डिबेट खे अॻिते वधाईंदासीं सां गॾु रहिजो। वेलकम बैक नाज़रीन, प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधायूं। इज़हार सुमरो साहब ऐं शाहीन कुरैशी साहब मुल्क जा ॿ सीनियर साफ़ी असां लाइन ते मौजूदु आहिनि। सुमरो साहब, तव्हां खां मूं सुवाल पिया पुछो त जेको इहा ट्रांसफॉर्मेशन विदिन पार्टी थिए पई, मिसाल तौरु सरदार शाह जहिड़ो भली उनजो वास्तो जेको आहे हिकिड़े पंहिंजो सैयद ख़ानदान सां आहे, पीरी मुरीदी सां उनजो वास्तो आहे, पर हिकिड़ो पढ़ियो लिखियो सोफिस्टिकेटेड ऐं जेके उनजी स्पीचिस आहिनि हिन जे अंदरि असेंबली जे अंदरि, या कासिम सुमरो साहब हिकिड़ो इंजीनियरिंग पास जेको आहे हिकिड़ो नौजवान जेको आहे, त इहा जेका अंदरि पार्टी जी ट्रांसफॉर्मेशन थिए पई उनजो छा इम्पैक्ट ॾिसो था तव्हां? पीपल्स पार्टी जे बारे में अगरि तव्हां दौर कढंदव हुन जा त सम्झण में आसानी थी वेंदी। पीपल्स पार्टी हिकिड़ी भुटे साहब जी पीपल्स पार्टी, उन खां पोइ पीपल्स पार्टी शहीद बेनज़ीर जी पार्टी, हाणे जेका पीपल्स पार्टी आहे उहो आसिफ ज़रदारी जी पीपल्स पार्टी आहे। हाणे ज़ाहिरी आहे त हुनजी जेका डायरेक्शन ऐं सोच जो तरीक़ो आहे उन मुताबिक़ उहे शयूं थींदियूं। उन में हीअ जेका आहे मिक्स प्लेट आहे, तव्हां ईअं नथा चई सघो त का पीपल्स पार्टी 100% विचोले तबिके जी पार्टी आहे ऐं उनखे का वॾी नुमाइंदगी मिली वई आहे ऐं सभु शयूं थी वियूं आहिनि। उनजो हिकिड़ो एस्पेक्ट इहो बि आहे त बिल्कुलु कुझु इंडिविजुअल्स अहिड़ा आया आहिनि अॻियां जेके विचोले तबिके सां तालुक़ु रखनि था, उन्हनि खे अॻियां आंदो वियो आहे, अपॉर्चुनिटीज़ ॾिनियूं वयूं आहिनि, हिन में को बि शक न आहे। पर ॿिए पासे ओवरऑल जेको आहे सिंध में जेको जागीरदारी निज़ाम आहे ऐं हीअ जेके फैमिलीज़ सरदार जागीरदार भोतार, उन्हनि खे बि वधीक स्ट्रेंथन कयो वियो आहे। इन जा ॿ पहलू आहिनि। हाणे इहो ईअं खणी सम्झो त पार्टी जे अंदरि ई हिकिड़े क़िस्म जो डिस्कोर्स बि आहे, डिस्कशन बि आहे, इन जे अंदरि इहो हिकिड़ो कॉन्फ्लिक्ट बि आहे ऐं इन ऐं पॉलिटिकल पार्टीज़ जे अंदरि कॉन्फ्लिक्ट थींदा आहिनि। कॉन्फ्लिक्ट का ख़राबु ॻाल्हि बि न आहे। ॾिसणो इहो आहे मतिलबु तव्हां चओ था त इहा मिडिल क्लास जी पार्टी न आहे बल्कि मल्टी क्लास पार्टी आहे, ईअं चइजे? एग्जैक्टली मल्टी क्लास। कुरैशी साहब, पीपल्स पार्टी एक मल्टी क्लास पार्टी है, जबकि आपको याद होगा कि जब जुल्फ़िकार अली भुट्टो साहब ने शुरुआत की थी तो उस वक्त जो थी वो लेफ्ट ओरिएंटेड वर्कर्स की पार्टी समझी जाती थी। सही बात है। और बीबी शहीद के दौर में जो सुमरू साहब बता रहे हैं कि वो जद्दोजहद की पार्टी बनी और जमहूरियत की पार्टी बनी, और उस वक़्त जो नस्ल बड़ी हो रही थी, क्योंकि आज तो जो है भुट्टो शहीद के बहुत सारी जो है सियासी अमल को ना देखने वाले लोग भी इस वक्त जो हैं वो वोटर भी हैं और बड़ी उम्र में भी हैं। लेकिन अगर तसलसल देखा जाए तो बीबी शहीद के दौर में जो लोग हैं उन्होंने मार्शल के खिलाफ जद्दोजहद की और जमहूरियत के लिए जद्दोजहद की, तो उनकी पॉलिटिकल ओरिएंटेशन बहुत ज़्यादा थी। लेकिन आज मैं ये समझता हूँ कि मैं सुन रहा था तो मुझे सवाल आ रहा था कि जो हमारे वडेरे हैं या ज़मींदार हैं या सरदार हैं सिंध के, क्या वो सिंध के अंदर मिडिल क्लास की जो सियासत है उसके रास्ते में कोई रुकावट का अमली तौर पे सबब बनते हैं? कॉन्फ्लिक्ट तो है, जबकि मैं ये समझता हूँ कि पंजाब के अंदर मिडिल क्लास की इन्वॉल्वमेंट करनी पड़ेगी, इसलिए कि जो बेतहाशा लोग जो हैं वो तब्दीली के नारे पे अदरवाइज गए थे, तो वो उनको वापस लाने के लिए भी बहुत कम काम हुआ है और मिडिल क्लास की क़यादत की कमी है। जिस तरह जहांगीर बदर और इस तरह के लोग थे वो आज नहीं है पीपल्स पार्टी में, और जनूबी पंजाब में इलेक्टेबल की जो है बात हो रही थी। तो बिल्कुल बिलाशुबा
جو ہے ملٹی کلاس لیفٹ اورینٹیڈ اور لیفٹ انکلائنڈ پارٹی رہی ہے پیپلز پارٹی، لیکن زرداری صاحب کے آنے کے بعد چونکہ وہ پاور پالیٹکس کے بغیر جو ہے وہ گیپ نہیں پورا ہو سکتا تھا. میرے ذاتی علم میں ہے کہ جب یہاں لاہور جیسے شہر کے اندر جہاں جہانگیر بدر بھی تھے، سلمان تاثیر بھی تھے، اعتزاز آسن بھی تھے بی بی کی زندگی میں ہی، لیکن وہاں پہ میں نے دیکھا کہ جہانگیر بدر جو ہے خود ہار جاتے تھے، پھر انہیں سینٹ میں اکاموڈیٹ کرتی تھی پارٹی، بی بی شہید کرتی تھی. لیکن جو خالد گھرکی تھے جن کا بارڈر بیلٹ آتا تھا اور جس میں ڈی جی رینجر بہت انفلوئنس کرتے تھے، لیکن انہوں نے پارٹی کے ساتھ وفاداری. جی قریش صاحب وقت ختم ہوا چاہتا ہے. اظہار سمرو صاحب تہاں بڑی مہربانی. قریش صاحب آپ کی بڑی مہربانی. ناظرین پروگرام جو وقت پورو تھے تو پنجے میزبان فیاض نشکی نا اجازت دیں گے.